सादर नमस्कार। आई सुनी सभे एगो कविता जौना के शीर्षक बा बकरा और बियाह। हमरा से बोली समधी जी गलती कवन भइल, हमरा से बोली समधी जी गलती कवन भइल, जौना कारण कइले बानी रउआ मनवा मइल। कहले समधी सुनली कौनो बात न बाटे खास, मांस खियावे के कहनी बनवले बानी घास। एही से कुछ मांसाहारी लोग बाटे गुरनाथ, बात भइल त बात निभैती काहे कइनी घात। त समधी का जवाब देहले, साँच कहिले रउआ बाटे सगरी दोष हमार, साँच कहिले रउआ बाटे सगरी दोष हमार। बकरा तो हम एही खातिर बनले रहनी चार, बाकिर बेटी जौवन रउआ घर के बनी सिंगार। बतिये ऐसन कहलस गईनी हम ओकरा से हार। कहलस हे बाबूजी सुनल बकरा जे कटवैब तू, धर्म बियाह में अधर्म क के हमरे भाग जरैब तू। कहलस हे बाबूजी सुनल बकरा जे कटवैब तू, धर्म बियाह में अधर्म क के हमरे भाग जरैब तू। श्लोक एने पढ़ल जाई ओने मांस खियैब तू, श्लोक एने पढ़ल जाई ओने मांस खियैब तू। देवता लोका आई एजा उल्टे पाँव भगैब तू। आ जौने अक्षत से दुआरी के बाबूजी पुजवैब तू, जौने अक्षत से दुआरी के बाबूजी पुजवैब तू, ओही अन्न देव के कैसे मासे में सनवैब तू। शुभ विवाह लिखवले बाड़ा औरी कत्ल करैब तू, शुभ विवाह लिखवले बाड़ा औरी कत्ल करैब तू। मरल मुंह कैसन लागेला हमके तनी बतैब तू। एतनो कहला पर सुनल जे मांस अगर बनवैब तू, एतनो कहला पर सुनल जे मांस अगर बनवैब तू। ए ससुरारी जाई बिना हम ओ ससुरा पहुँचैब तू। सुनले बतिया समधी के त लोर झोर हो गईले ऊ, सुनले बतिया समधी के त लोर झोर हो गईले ऊ। गजभर सीना भइल बहू ऐसन पाके अगरैले ऊ, गजभर सीना भइल बहू ऐसन पाके अगरैले ऊ। बहुत बहुत धन्यवाद।